उस समय का रहेगा कि जिस समय वो नेताजी सुभाष चंद्र बोस के सपने में भारत माता आती है और सारा हवाला बता के जा है। सुभाष चंद्र बोस उठ के अपनी निंद्रा से जैसे ही जागे, जय हिंद का नारा लगाया। उसकी भाभी ने सुन लियो, हो, सुभाष चंद्र बोस ने जय हिंद का नारा लगाया है। जाकर न्यू बोली, ओ देवर, तने डर नहीं लागता? भाभी, डर किस चिड़िया का नाम है, ये सुभाष चंद्र बोस नहीं जानता? जय हिंद का नारा क्यूकर लगाया तने? तने न्यू बेरा है वे कौन है? मैं जाऊंगा, सपने में भारत माता आई थी और देखे, सारी एक एक रास्ता मने बता के गई है। अगर मैं उसके रास्ते पर नहीं चलूंगा, फिर तो ये दुनिया मने न्यूए मान जाएगी। कहना क्या चाहता है? भाभी, मैं जाऊंगा और अपने देश की खातिर, अपनी भारत माता की खातिर मैं लड़ूंगा। कड़े जागा, उनकी टक्कर लेगा, उन अंग्रेजां की टक्कर लेगा। बावले, उनकी टक्कर तो वे भी ना ले पाए, तू कुड़े तो टक्कर लेगा उनकी। देखे, ये ढके ढकाए ढोल हैं, इनने ढके ढकाए रहने दे, ज्यादा उन तक की पहुंचने की कोशिश मत ना करें। मैं बताती हूं उनका हवाला सारा क्या था और एक बात के द्वारा क्या कहती है, सुनिएगा। हो न्यू बोली, जालसाज अंग्रेज ऊत ये, और लिकड़े साथ विलातां में ते। अरे ढके ढकाए ढोल रहण दे, के लेगा इन बातां में ते। जालसाज अंग्रेज ऊत ये, आवे कई विलातां में। ओ ढके ढकाए ढोल रहण दे, के लेगा इन बातां में ते। जालसाज अंग्रेज ऊत ये, लिकड़े साथ विलातां में। ओ ढके ढकाए ढोल रहण दे, के लेगा इन बातां में ते। बार बार धन्यवाद है। आओ देवर, पहली कली के माध्यम से यूं समझाती है। देखे, यो जो रोड है ना, रोड, अरे वो ए ना छोड़ा जिसने इस रोड की घोषणा करी थी, जिसने न्यू सोची थी ना कि मैं बनाऊंगा, वो ए ना छोड़ा था। और देखे, तू क्या जानता है उन अंग्रेजों के बारे में? मैं ही बताती हूँ क्या है वो अंग्रेज। और देखे, घणा भीतर तक जाने की कोशिश मत ना करिए ना बेटे, मुफ्त में मारा जाएगा। क्या लिखा भला? बल्ले, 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 बल्ले। बोली, के बूझेगा अंग्रेजां ने? के बूझेगा अंग्रेजां ने? मोटा जुल्म गुजार दिया, रोहड़ी का पुल बनाया जिसने, वो खान मिस्त्री मार दिया। हीरा लाल जुलाहा था वो, पकड़ कैद में डाल दिया। खुद तेरा चाचा, खुद तेरा चाचा, वो बोस बिहारी, काले पाण तार दिया। खुद तेरा चाचा बोस बिहारी, काले पाण तार दिया। इस आजादी ने भगत सिंह से, आजादी ने भगत सिंह से, वीर खो दिए हाथां में ते। ढके ढकाए ढोल रहण दे, के लेगा इन बातां में ते। जालसाज अंग्रेज ऊत ये, लिकड़े साथ विलातां में ते। और ढके ढकाए ढोल रहण दे, के लेगा इन बातां में ते। हो, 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 अरे आ, आ, आ। करते हैं इनका तहे दिल से धन्यवाद करती हूँ, बार बार धन्यवाद। बोली, ओ सुभाष, बोल्या, मन्ने सारा हाल बताओ था सपने में, भारत माता यो यो बता के गई। अर के बोल्या, जय हिंद, जय हिंद के नारे लगाओ था। रे उन अंग्रेजां ने तो जय हिंद के नारे तक नहीं, राम राम करनी छुटवा दी, जो हरियाणा की खास बोली है राम राम। मैं बताती हूँ, उन्होंने न्यू बोल्या, फिर भाभी क्या और के करवाया? मीठा, थोड़ा सा मीठा। के भाभी और के जिक्रा फिर शुरू करया उनने? मैं बताऊंगी, राम राम छुड़वा के, जय हिंद छुड़वा के उनने के कहना शुरू करवाया था, यो कहवाया था। ओह! ये रे। ओए राम राम जय हिंद छुटा के। राम राम जय हिंद छुटा के। गुड मॉर्निंग पुजा दिया। इंद्रनाथ सुण्या होगा वो उम्र कैद में डार दिया। वीर केसरी पंजाबी का तुरंत दड़ासा बुझा दिया। जलियांवाले बाग में डायर ने मार मार मुंह सुजा दिया। ओ जलियांवाले बाग में डायर ने मार मार मुंह सुजा दिया। तू के सैत निचोड़ेगा रे। ओ तू के सैत निचोड़ेगा। इन फिरण ततैया के छात्या में। ओ धक्के धक्के ढोल राज के खेलेगा इन बातां में। चार सारे अंग्रेज उतरे, लिकड़े साथ में बातां में। धक्के धक्के ढोल राज के खेलेगा इन बातां में। नू इसके दां लग्या रो, ओ मैनू इसके दां लग्या रो, मेरी बचणे दी नहीं ओ उम्मीद, ओ मेरी बचणे दी नहीं ओ उम्मीद। कहने लगे हैं लोग, वो मुझसे कहने लगे हैं लोग, मेरी बचणे दी नहीं ओ उम्मीद, मेरी बचणे दी नहीं ओ उम्मीद। बार बार धन्यवाद। तीसरे नंबर पे के लिखा बोला? हट। आए राम प्रसाद ब्राह्मण की आड़े। राम प्रसाद ब्राह्मण की। जड़ छोटी कती मूल नहीं। चंद्रशेखर दिलीप सिंह की पड़े जगत में मूल नहीं। परजा ने यो दुख देवे इसा धर्मराज का सूल नहीं। खत का सुथरा, खत का सुथरा बिना किसी यो काय काम का भी फूल नहीं। ओ खत का सुथरा का भी फूल नहीं। के खुशबोई लेवेगा तू? ओ के खुशबोई लेवेगा तू? आंख ढाक के रै पात्या में तै। अरे धक्के धक्के ढोल राज के। ये ले गई न बातां में तै। अरे साल साल तेरे जे उतरे। तेरे साथ में जाता मैं तै। धक्के धक्के ढोल राज के। ये ले गई न बातां में तै। मेरी जोहरा जबीं तुझे मालूम नहीं, तू अब तक है सी और मैं जवान। तुझ पे कुर्बान मेरी जान, मेरी जान। है मेरी जोहरा जबीं, तुझे मालूम नहीं, तू अब तक है सी और मैं जवान। मेरी जान, मेरी जान। आदरणीय विशाल जी खड़वाली से 100 रुपए से मान सम्मान कर देते हैं, दिल से धन्यवाद करती हूँ, बार बार धन्यवाद। आदरणीय बंटी जी सांपला से ये भी 100 रुपए से मान सम्मान करते हैं, इनका भी तहे दिल से धन्यवाद करती हूँ। आदरणीय अंकल जी एडवोकेट राजवीर जी, ये भी 100 रुपए से मान सम्मान करते हैं, इनका भी तहे दिल से धन्यवाद करती हूँ, बार बार धन्यवाद है। देखे, इस देश के लिए मैं गलत नहीं बोलूंगी किसी को। मैं कहती हूं, बहुत से वीरों ने अपनी जान खपाई है, शहीद हुए हैं, परंतु उनका के जो आदि शक्ति मानी गई है। मैं बताती हूँ कौन कौन थी, कौन कौन गई है। और देखें, कदे न्यूए मान गया हो अपने आप में, तू ताकतवर बताता है, शक्तिशाली बताता है। मैं बताती हूँ वो कौन थी जो इस देश के लिए मरी है। अरे, अपने से एक नन्हे से बच्चे को अपनी पीठ से बांध करके वो भी एक लड़ी है, वो मर्दानी नहीं थी। और के थी वा? हाँ। मैं बताऊंगी वो के थी, सुन ले। आए 100-100 मण की, 100-100 मण की, 100-100 मण की झाल उठे, हाल सुन झांसी की रानी का। अग्नि के मां गात फूक दिया मैना देवी आली का। धरती पर तै छोरा खो दिया, धरती पर तै छोरा खो दिया, अर फुल जाट जुलाने का। लिखे पढ़े भी ने, हकीकत है ये बात, लिखे पढ़े भी ने बेरा चाले ना अंग्रेजां की कहानी का। ओ लिखे पढ़े भी ने पता चले अंग्रेजां की कहानी का। इस मेहर सिंह ने भेद टोह लिया। ओ मेहर सिंह ने भेद टोह लिया। बंद डायरी और खात्यां में तै। धक्के धक्के ढोल रहे, के ले गई बातां में तै। चार साल अंग्रेज उठिए, निकले साथ में बातां में तै। धक्के धक्के, के ले गई बातां में तै। आदरणीय सोनू जी जाखड़,